हालानी मां ख़बर ॾींदा हलूं त हालानी लॻ ॻोठ फतेह मोहम्मद कासकेली में पाकिस्तान कासकेली तंज़ीम तालका मेरापुर जी गॾिजाणी FG पब्लिक स्कूल हैदराबाद जे प्रिंसिपल कुर्बान अली कासकेली जी सदारत हेठि थी, जंहिं में ख़ासि महिमान रईस मोहम्मद उमर कासकेली, SHO अलाउद्दीन कासकेली, इम्तियाज़ अली कासकेली ऐं ॿियनि शिरकत कई। गॾिजाणी में तालके मेरापुर सदर मोहम्मद रज़ा कासकेली, ज़ुबैदुल्ला कासकेली, असद अली कासकेली ऐं ॿियनि शिरकत कई। गॾिजाणी में तंज़ीमी मामलनि, बिरादरी खे दरपेश मसइलनि जी हिकमत अमली ऐं तंज़ीम खे वधीक मज़बूत बणाइण बाबति ख़्यालनि जी ॾे वठ कई वई। गॾिजाणी खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त बिरादरी में इको क़ाइमु कयो ऐं पंहिंजे औलाद खे तालीम सां गॾु हुनर जी तरबियत ॾियारियो। बिरादरी में थोरियुनि रंजिशुनि खे ख़तमु कयो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।